बनियापुर भाग 1 के समस्त सम्मानित जनता जनार्दन, माता बहन, भाई बंधु, चाचा चाची, सबसे हाथ जोड़ के निवेदन बा कि जिला परिषद भाग 1 से सबसे सुयोग, कर्मठ, शिक्षित, विकासशील, कर्मनिष्ठ इंसान, कर्मनिष्ठ प्रत्याशी भैया जमदार राय सब के बीच में आयल बानी। जिला परिषद के चुनाव लड़े खातिर ध्यान देवे के बाद, गुहार पर विचार करे के बाद कि सबसे सुयोग और विचार के सबसे सक्षम व्यक्ति बानी जमदार भैया सब के बीच में आयल बानी। ओइले जमदार भैया रउआ दुआर हो, ओइले जमदार भैया रउआ दुआर हो, हाथ जोड़ी मांगता रे सब कर दुलार हो, हाथ जोड़ी मांगता रे सब कर दुलार हो। जिला परिषद भाग 1 से बानी उम्मीदवार हो, जिला परिषद भाग 1 से बानी उम्मीदवार हो, हाथ जोड़ी मांगता रे सब कर दुलार हो, हाथ जोड़ी मांगता रे सब कर दुलार हो। ए भैया, ए माता बहन, ध्यान देवे के बा कि कोरोना काल में जौना बेरा पूरा देश में लॉकडाउन रहे, इहे जमदार भैया प्रधानमंत्री राहत फंड में 11 लाख रुपया के दान कैले रहनी। गाँवे गाँवे हर घर में राशन के बंटवारा कैनी, गरीब लोग के मदद कैनी, भलाई कैनी, राशन बंटवा के जेकरा खाए के ना रहे ओकरा खाना देनी, या के जेकरा ओढ़े के ना रहे, पहने के ना रहे ओकरा के रुपया देनी। इहे विचार करे के बाद, ध्यान देवे के बा कि गांव के क्षेत्र के विकास के करी आ केकरा हाथे होई, इहे ध्यान देवे के बा। ए भैया, विचार करके चुनाव करे के बा। सेवा ही परम धर्म जे कर बसा पाना, जिला परिषद भाग 1 के हर घर अपना। शिक्षित, बढ़िया, कर्मनिष्ठ, विकासशील पुरुष बनी जमदार भैया। सेवा ही परम धर्म जे कर बसा पाना, जिला परिषद भाग 1 के हर घर अपना। दुखिया गरीब लोग के करी है उधार हो, दुखिया गरीब लोग के करी है उधार हो, हाथ जोड़ी मांगता रे सबका से प्यार हो, हाथ जोड़ी मांगता रे सब कर दुलार हो। एगो शिक्षित व्यक्ति बानी जमदार भैया, सोचे के बा कि शिक्षा के विकास केंगे हुई, रोजगार के विकास केंगे हुई। भैया दिल के बहुत धनी आदमी हुई, यहाँ के दिल बहुत बड़ है, गरीब के, असहाय के हमेशा मदद कैले बानी। 24 घंटा हर एक पल यहाँ के दरवाजा खुलल बा, गरीब खातिर, असहाय खातिर, लाचार खातिर। याद रखे के बा कि यहाँ के जिला परिषद बने तो गाँव में, क्षेत्र में कुछ दिक्कत ना हुई, केहू गरीब ना रही, केहू दुखिया ना रही। यह याद रखे के बा, यह याद रख के जिला परिषद बनावे के बा। खाली जमदार भैया के ध्यान देवे के बा। ये चाची हर दम बन के रही है सब कर सहारा, दे के आशीष नैया क दिलो किनारा। याद रखे के बाद, सबसे निमन प्रत्याशी बनी जमदार भैया। ए भैया, ए भौजी, हर दम बन के रही है सब कर सहारा, दे के आशीष नैया क दिलो किनारा। इहे अर्ज करतानी हम बार बार हो, इहे अर्ज करतानी हम बार बार हो, हाथ जोड़ी मांगता रे सब कर प्यार हो, हाथ जोड़ी मांगता रे सबसे दुलार हो। ओइले जमदार भैया रउआ दुआर हो, ओइले जमदार भैया रउआ दुआर हो, हाथ जोड़ी मांगता रे
सब कर दुलार हो, हाथ जोड़ी मांगता रे सब कर दुलार हो। जिला परिषद भाग 1 से बानी उम्मीदवार हो, जिला परिषद भाग 1 से बानी उम्मीदवार हो। हाथ जोड़ी मांगता रे सब कर दुलार हो।